যাব নাকি अबे छोटो ओ तोते कोई कहब कोई कोई पुरा वाडो खाई मारिबो দাদা কই দেবি টেনশন নিও নাই আরে এই সুন্দরী তোতে দেখি মুন্ড গলা কিন্দরি গোলাপি গোলাপি গালে তোরানি রে দেই দেবি গটে চুমা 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 তোতে দেখি চাটি ধড়কি যায় গো হে সুন্দরী রামা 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 চল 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 বলি মন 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 চলি হেলি রে হেলি মুই তোর পাগলা হেলি রে হেলি মুই তোর পাগলা अबे छोटो लो कोड में यारे सारे न कोई सीधा सीधा कोबे এটা গোটে গাই দিছিলি পরা রিসা হো নাই সিধা সিধা কই দেবি আলো এ পায়েল ম্যাডাম মানে আমার রাঘব না কোন কইবা চাচ্ছি মানে ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ଦେଖିଛି ନା ଇଏ ଆପଣଙ୍କୁ ତୁମକୁ ଯେଉଁ ଦିନଠୁ ଦେଖିଛି ଆରେ ସେଦିନଠୁ ତୁମ ପ୍ରେମରେ କୁକୁର ପରେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି अबे छोटो कोड कोई छुबे कोताड़े यारे सारे न कोई डायरेक्ट कोबे डायरेक्ट ଟିକେ ଟିକେ ଭୁଲ ହେଉଛି ନା ସିଧା ତୁମ ଧରି ବସିଲେ ହେବ କି अबे छोटो कोई पुरा वाडो खाई मारिबो ମାରିଦିଅ ଆସ କହିଦେଉଛି ହୋ ଆଲୋ ଏ ପାଇଲ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ମାନେ ଆମ ରାଘବ ନନା ତୁମକୁ ଯେଉଁ ଦିନ ଦେଖିଛି ନା ଆରେ ସେଇଦିନଠୁ ତୁମ ପ୍ରେମରୁ ପୁରା ପାଗଳ ହେଇଯାଇছিল ତୁ ଥରେ ହଁ କହିକି ଦେଖିଲ ତମେ ପୁରା ରାଣୀ କରି ରଖବ ବୁଝିଲୁ ତ कौन कहलबे मक्कड़ मुआ ହଇ ତତେ ରାଣୀ କରି ରଖ ହଇ ପାରଲା ରେ ଦଡ଼ିଆ ଏଇଟା ଦେଖୁଛୁ ଏ ଦଡ଼ିଆ ଦେଖ ମତେ ମିଠେ सदरे पॉइल बड़ो सद कई बागु गले न तबे देखिबागु बहुत सुंदर अरे ब्यूटीफुल सद कई बागले मो तुमको प्रथम अधिकारी मो तुम प्रेमरे दीवाना है जाय मैडम दीवाना अरे हो कोई के देख मो तुमको बा है गाड़ी करी रखीबे अरे राघव अरे तमे का सामने ठे कथबार्ता करछ जानि पाछ त मु हची कटे मते महेशवासी कर छियो तू मो पादर धड़ी सम नहीं तते बड़ी मु भला पाइबी माय फुट हाँ मैडम सत कहबाक गले भल पाइबारे जाति रीति धरी कर माने कि न थाए मैडम मो तुमको लाइक कर माने तमें केवल मोर हो दरकार राघव तमे का सामने ठे कथबार्ता करि पाछ जानि पाछ त अरे झियो मान को केमिते सम्मान दे जे तमे कोन जानि न जदी जानि न ताले तम बाबा से इतिहास तापर जे मो सहित कथबार्ता करिबो मु जानि पारिन जे झियो मान को तमे अरे कोन बोली बाबूच देवी साक्षात देवी ସେଇଟା ପୁଣି କିନ୍ତୁ ଛଅ ବାରରେ ମୋ ଝିଅ ପିଲାମାନଙ୍କୁ ଦେବୀ ପରି ପୂଜା କରେ ଆଉ ଶେଷ ବାର ମାନେ ସେଇ ରବିବାର ଦିନରେ ଝିଅ ପିଲାମାନଙ୍କର କଞ୍ଚା ମାଂସକୁ ମୁଁ ଚୁବାଇ ଖାଇଦିଏ एमिति कहबाकू तुमको लाज लागुनी तुम घरे माँ भौणी अछंती ना नहीं अछंती लो अब घरे समस्या अछंती किंतु मो माँ अच्छी मो बापा सागरे मो भौणी अच्छी मो भिड़ई सागरे ए राघव खाली फंका अच्छी से कहूँ तू मो सहित जोड़ी है राघव भले बार कहूँ ये जगह छाड़ी सेना चल जाओ नहेले कथाटे किसी भल बोली कही दो नहेले कौन करिबो हेलो हे मैडम नहेले तमे मते कौन करिबो मारिबो तमे तो यही रकम समुद्र मारिबो चाहछ ताहेले तो बड़ खाया भाई यही रकम समुद्र प्रस्तुत अछि तमे डेरी कहि कि मैडम मारिबो चाहछ ताहेले हेलो वाह
ମୋ ଚାପଡ଼ଟା କେମିତି ଲାଗିଲା ଖଟା ଲାଗିଲା ନା ମିଠା ଲାଗିଲା ପ୍ରେମ କରିଛି ପ୍ରେମ ଆଉ ଥର ଯଦି ମୋ ସହିତ ଏମିତି ବ୍ୟବହାର କରିବ ତାହେଲେ ହାତ ନୁହେଁ ଜୋତାରେ ମାରି ତମ ଗାଲ ଫଟା ଦେବି ଆସୁଛି সুন্দর অতি সুন্দর अबे चलो এই ঘর দাদি পাইল মগল তপড়া মারি মস্ত বড় ভুল করে দেছে ভুল ভাবি না তো পাই এইটা করে হয়ে যাইছি টার্গেট বে টার্গেট মু তাকু এতে সহজরে ছাড়িবি নেবে তো বাড়িটা মো ছাত্রে করে নিয়া है কি হুকু হুকু হেই চলে পড়ে যাও ଇଏ ଲୋବା କଥାରେ ଅଛି ନା ସାପ ଯେତେ କ୍ଷୀରତେ ପଚିଲିବି ସେ ସାପ ଚୋଟ ମାରିବାଟା ନିଶ୍ଚୟ ମାରିବ ଆଉ ଏଇ ଛଡ଼ା ରାଡି ଆମ ଦୁଇ ଜଣକୁ ସେମିତି ରିଟ୍ ରାଟ୍ ବିଟ୍ ବାଟ୍ କୁପକା ମାରି ପଳେଇଲା ଆକୁ ଦିନେ ନା ଦିନେ କେଉଁ ରାସ୍ତାରେ ଦେଖିଲେ ଆକୁ ଧରି ପୁରା ଘାଣ୍ଟିବାକୁ ପଡ଼ିବ ବୁଝିଲେ ତ হবে ছোট এই হরম দাদি পাইল মই গেলে তপড়া মারি খসি নিব বলি ভাবুছি হবে নাই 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 এই রকম সমুদ্রায় এতে সহজরে ছাড়িবনি তো লাইফ को बर्बाद कर देबी मैं बर्बाद याद रखना नाम है मेरा रगब समुद्राय जिंदा गाड़ दूंगा घर मिट्टी में मिला दूंगा अबे छोटो आज मो हाथ खसी चली गला काली पुरी आकू গ্যারেন্টি দেখি নেবে না কর কই ছুবে তবে যাও কৌছ পুরা ঠিক কৌছ তাহলে দেরি করুন একটু বড়াই বাজি সেতি ভাই এই রকম শব্দরাই সব বলে কয়ে এ পরে বল টি পর বল টি পর ডাউন